सभ्भे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कातिक पुनिया आझ हे। लोग लगौतन नदी, तलाव, जलाशय में डुबकी। देव दीपावली पर नदी घाट पर जरावल जाय दीया। भीम संसद में जुटलन बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार समेत जदयू और राजद के नेता। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि शराबबंदी कभियो वापस न लेल जाय। इंदौर में कबाड़ से बनावल गेल श्रीराम मंदिर के प्रतिकृति। 26/11 के पंद्रहवीं बरसी पर शहीद सभे के देल गेल श्रद्धांजलि। गुजरात में बेमौसम बरसात होवे से लोग अस्त-व्यस्त हो गेलन। ठनका गिरे से 13 अदमी के मौत के भी हे खबर। शेयर बेचे पर अब ओही दिन खाता में आ जायत पइसा। उत्तर काशी में अब पहाड़ के खोद के 41 मजूर के निकाले के उपाय सेना कर रहल हे। शहडोल में रेत माफिया पटवारी के ट्रैक्टर से रौंद के मार देलक जान। हमास छोड़ रहल हे धीरे-धीरे बंधक। पाकिस्तान लेल जासूसी करइत दूगो संदिग्ध के पुलिस धर दबोचल। ईरान में पिछलका एक बच्छर में 685 अदमी के देल गेल फांसी के सजाय। थाईलैंड के रक्षा मंत्री भगवान बुद्ध के बोधगया में कैलन नमन। सुर सलीला न्यास सिजुआर भवन में आयोजित कैलक हास्य कवि सम्मेलन। गुरुवाणी से गुंजल गया शहर के सड़क नगर कीर्तन से बढ़ल शोभा। बांके बाजार के लुटुआ सोनदाहा जंगल में अफीम के फसल पुलिस कैलक नष्ट। शिव प्रसाद सिंह उर्फ मुखिया जी के लखनपुरा में मनावल गेल श्रद्धांजलि सभा। अब कुछ खेल के समाचार। दोसरका टी-ट्वेंटी मैच में भी भारत ऑस्ट्रेलिया के देलक पटकनी। भारत 2-0 से आगे। यशस्वी ऋतुराज ईशान बनौलन अर्धशतक त रिंकू 7 गेंदा पर बनौलन 31 रन। खेलो इंडिया पैरो गेम्स के शुभांकर और लोगो जारी कैल गेल। इटली 25 बच्छर बाद डेविस कप के फाइनल में जगह बना लेलक। चाइना मास्टर्स में चिराग और सात्विक के जोड़ी उप विजेता बनल। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।